पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तुते। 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 पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां
विद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते।
पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तुते। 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 पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां
विद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशन सकलविद्यां कुरामे देव रामदूत नमोऽस्तु ते।